तो बेटी मतलब साक्षात लक्ष्मी। बेटी लक्ष्मी कथन, बहू ल घलो लक्ष्मी कथन। अउ नारी के बहुत अकन रूप हे, महतारी के रूप, अर्धांगिनी के रूप अउ लक्ष्मी के रूप। तो गौ लक्ष्मी, धन लक्ष्मी अउ बेटी लक्ष्मी, तीन प्रकार के लक्ष्मी होथे दाई। अउ तीनों लक्ष्मी के होना जरूरी हे। गौ माता के सेवा करबो, ओहू लक्ष्मी च कथन। धन के सेवा करथन, ओ धन लक्ष्मी हो जाथे, जे जीविकोपार्जन में एकत्रित करथन। अउ बेटी ला, बहू ला लक्ष्मी कथन, ओकरो जरूरी हे। जे अंगना में अगर बेटी नहीं हे तो बड़ा सूना लगथे। जे अंगना में बहू नहीं हे तो वो घर में खरेरा बाहरी परे नहीं, कचरा बगरे रथे। बेटी के होना हर घर जरूरी हे। आज बेटी अउ बेटा में कोनो अंतर नहीं। नहीं, देख लू, जे घर में बेटी नहीं हे, वो हा खंडहर असन लागथे। तो कहे जथे, बाप की पगड़ी होती है बेटियां, माँ की रेशमी परिधान होती है बेटियां, भगवान का दिया हुआ सबसे बड़ा वरदान होती है बेटियां। बेटियां घर की पुरानी खिड़कियां खोलती है, और जिस घर में बेटी हो, उस घर की दीवारें भी बोलती है, उस घर की दीवारें भी बोलती है। अब बेटी नहीं हे तिहां सूना लागथे। जब जे घर में बेटी नहीं हो, बहूच भर आ हे मान ले जाए, तो वो घर के बहू जब तीजा जाथे, तो वो घर वाले ल पूछबे, "कइसे लागथे गा?" अइसे कथे कि कतका जल्दी वो तिजहारिन आ जातिस। अउ जे घर में एके झन बेटी हे, अउ बहू नहीं आहे, तो बेटी के अगोरा करथे वो घर वाला, कब तीजा आतिस त बेटी आतिस, तो घर अंगना बढ़िया सुंदर दिखतिस। तो वो बेटी मन ह जब तीजा आथे ना, तो सुंदर अकन घर ला लीपथे, बहारथे, चौक पुरथे। अउ बेटा मन भात खाही तहन पान ढेला डार डोरथे। या मुंह पहुंच खाना ही नहीं। घर के श्रृंगार अगर हे तो बेटी हे तब घर के श्रृंगार हे, सुंदरता हे तो बेटी हे तब सुंदरता हे। कहे जथे, पेड़ों की टहनियां जड़ों की ओर मुड़ी होती हैं। अरे बेटियां कहीं भी रहे, माँ बाप से जुड़ी होती हैं। बेटा तो माँ बाप के पास होता है, उन्हें आभास होता है। बेटी अगर सात समंदर पार हो, माँ अगर नहा नहा में खांस दे, तो उन्हें एहसास होता है, उन्हें एहसास होता है। वो बेटी जेकर भीतर वो ऊर्जा रथे, वो शक्ति रथे, वो महतारी जेन मर्यादा से बंधे रथे, अउ नारी के जीवन गंगा की तरह पवित्र हे। हिमालय पर्वत से जइसे गंगा नदिया गर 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 बोहात आथे, अउ कतका कन पहाड़ पर्वत ले टकरात आथे, लेकिन गंगा आज भी पवित्र हे। वो गंगा की तरह नारी के जिंदगी बहुत अकन सुख दुख, उतार चढ़ाव, घर दुआर, सारी चीज के दुख सुख ला झेल करके नारी उप तक नइ कहय, लेकिन रोज अमृत बांट के पूरा परिवार ला परोसथे वो नारी। ये बेटी मन बहू बन के जाय रथे, अउ बहू जब तीजा आ जाथे, तो तिजहारिन दीदी मन का कथे जानथो? अई बछर म एक दिन आथे रे तीजा, अउ चुरुस ले बाजे करेला के बीजा, अउ रात भर मसके हन करू करू भात, अउ दिन भर उपास रहे नारी के जात। थूके थूक म बरा चुरे, अउ लार म सोहारी, अउ लटपट चबावत हे वो दाई, ये रोगही मुखारी। तीन दिन के उपास में त कोनो नइ चबा। पहिरे हन मइके के नवा नवा लुगरा, अउ तीजा के लुगरा बर कर डारेन झगरा। दू बहिनी, एक झन बर 800 के लुगरा ले दे, एक झन बर 1200, झगरा माजे, वाह, ओकर बर पाउडर वाले, हमर बर बिन पाउडर वाले। कलर अलग-अलग हो जाए चल जाही, लेकिन रेट के डिफरेंस ला नइ सहे बहिनी मन। काबर साल भर में एके बेर पोकरी तिहार आथे। त कहत रथे ओमन, पहिरे हन मइके के नवा नवा लुगरा, अउ तीजा के लुगरा बर कर डारे झगरा। महंगई के चूल्हा चढ़ गे तेलाई, महंगई के चूल्हा चढ़ गे तेलाई, अउ झेंझरी के रोटी ला खा दिस बिलाई। अब जीबो का मरबो अब जाने भगवान, अउ इही दिन के आवत ले बियाकुल हे परान। बछर के बीते ले आबे रे तीजा, बछर के बीते ले आबे रे तीजा, अउ बने रहे दाई ददा भाई भतीजा, अउ मया के भुइयां मा मया के छांव, मया के भुइयां मा मया के छांव, अउ फेरे जनम लेके नहंदच में आंव, अउ फेरे जनम लेके नहंदच में आंव। ये हमर महतारी मन के भाव रथे। दोस्तों, वीडियो पसंद आया तो वीडियो को लाइक करें, अपने दोस्तों में शेयर करें। चैनल पे नए हैं तो चैनल को सब्सक्राइब कर लें, बेल आइकन को प्रेस करें ताकि वीडियो की सारी नोटिफिकेशन सबसे पहले आपको मिल सके। तब तक के लिए जय हिंद।